और परशुराम जी जाति रा तो ब्राह्मण हा, पर क्षत्रियों रा विरोधी हा। परशुराम जी ब्राह्मण हूँ और क्षत्रिय रो कर्म करियो, और विश्वामित्र जी क्षत्रिय और ब्राह्मण रो कर्म करियो। अर ऊभा गाजे, इंद्र गाजे ज्यां, मारो धनुष कुण तोड़ियो, मारो धनुष कुण तोड़ियो? हमें राजा तो हा लेणा बंद कर दिया। हे भगवान, कोई जवाब नी देवे, सन्नाटो छा गयो, जाणो कोई अठे है ही कोनी। परशुराम जी के, थे कुण हो भाई? हमें जवाब देणो भारी पड़ गयो। इयों कोई री केवण री हिम्मत नी पड़े के मैं फलाणी नगरी रो राजा हूँ के। परिचय तो दियो, पण कांई हिसाब हूँ दियो? आपरे कुल में कोई आगा नेड़ा प्रभावशाली राजा हुया नी, जको रो नाम ले ले, अर आपरी ओळखाण दी के सा हूँ तो फलाण जी रो पोतो हूँ, हूँ तो बांरो दोहितो हूँ, बे मारे फूफो लागता, बे मारे मासो लागता, मोटोड़ो मोटोड़ो रो नाम ले, अर बे परिचय दियो। परशुराम जी के, जो भी हो, पण ओ मौत ने नेतो किण दियो है, इण धनुष ने किण घाव घालियो है? मैं 21 वार ना छत्री करी है, क्यों थाने ख्याल कोनी इण चीज रो? महाराज, पहली तो लक्ष्मण जी ने जनक जी रीसां बाळ दिया के वीरों ने धरती गिटगी, मैं धरती में वीर खोजे कोनी। हमें परशुराम जी माथे वार करणा हरू करिया के मैं 21 वार ना छत्री कर दी, किणी हिम्मत है, किण मौत ने नेतो देर इने घाव घालियो है। लक्ष्मण जी हूँ बर्दाश्त होयो नी, अर उछलिया बठूं आर परशुराम जी रे हामी ऊभा रह गया, बाबा, कांई है, क्यों जोर करो? तो टूट गयो। पड़ियो है ठेठ कोई बडेरो रे हाथ रो, जको पड़ियो पड़ियो हुळ गयो, बोदो हो गयो, टूट गयो। तो परशुराम जी कह रहे, इने बोलणो होश है कोनी, ओ किण हामी बोले? लक्ष्मण जी कहे, मने एडी हूँ चोटी तांई ठा है। थे फूंकां देर पहाड़ उडावणा चाहो, फूंकां हूँ पहाड़ उडे कोनी महाराज। कदी को मैं 21 वार ना छत्री करी, 22 वार करी, महाराज थाने मिलियो कोनी, हम नजर एकर में छींक आ जावती। नीतर महाराज, मैं गुडालियां बेता नी, जके दिन मारे खांदे में धनुष हा, आज मैं 16 साल में प्रवेश करिया, जके पीछे और आज पीछे हजारों री संख्या में धनुष तोड़ तोड़ फेंक दिया मैं। कदी कोई रे बारे में थे कीं को कह्यो नी, इण धनुष रे माथे थारी इतनी कांई ममता टिक्योड़ी, जको मैं 21 वार कर दी, 22 वार कर दी। परशुराम जी कह रहे, इने सभ्यता है कोनी बोलण नी। मैं आज तक स्त्रियां माथे और बालकां माथे वार को करियो नी, इण वास्ते तो मने 21 वार ना छत्री करणी पड़ी, नीतर मूल एकर में गमा दे तो दूजे फेरे करे किणी? मने 21 वार क्यों करणी पड़ी के मैं स्त्रियां माथे और बालकां माथे वार को करियो नी, जण वो वंश बधबो करियो। अर आज मने लागे के मने बाल हत्या लागी, अर आज बालक रे हाथों मारी हत्या हुई, इने बोलण री बिल्कुल ही सभ्यता कोनी है। हाँ, काल हामी बोले। महाराज, मैं काल ही महाकाल आ गया। हाँ, परशुराम जी के, राजावां, हमें मने दोष मत दीजो ना। हूँ क्यों डरूं? बाल हत्या हूँ डरूं के मने बाल हत्या लाग जाई। लक्ष्मण जी कहे, महाराज, मने ही ओ ही विचार आवे के थारे गले रे मायने जिनोई अर लिलाड़ में तिलक दिसे, हूँ ही विचार करूं रे, हाथूं कोई बूढ़ो बामण मर जाई के। निजण महाराज, मने अठे होदियोड़ो ही औलाद थारी के। बात बहुत ही उफाण माथे आई। राम जी देख के हमें तो कबाड़ा घणा होया है। का राम जी पाछो इशारो करे है और लक्ष्मण जी बैठ जावे। राम जी हाथ जोड़ परा परशुराम जी रे आगे आया और बोलिया, बापजी, तोड़ने री तो कोई इच्छा ही कोई नी, आपरे दास रे हाथ टूट गयो है। परशुराम जी कहे, जो भी तोड़ियो है, वो मारो सहस्त्रबाहु रे समान बैरी है। अर सहस्त्रबाहु ने ले री तो वो बारे वो नासत्री करने री नौबत आई है। हाँ, वो मारो सहस्त्रबाहु रे समान बैरी है। इयां कह, अर परशुराम जी बिण फरसे री धार इयां छाती माथे करता नी, जण एमरी में निकले, जण चिणको निकलती झलराट उठता। बी दिन बो जियां चिणखा तो गी कठी नहीं, अर लोही रा तूंतिया छूट गया छाती रे मायने। का फरसो टिका दियो जमी रे माथे। रामा अवतार उगियो। आपरी लीला हाउट परा, आपरा अंश राम जी ने भोळा, अर महेंद्र पर्वत रे माथे जार तपस्या रे माथे बैठ गया। आज री तारीख रे मायने परशुराम जी हागी देह रे मायने बैठा है। जलमिया जके दिन जलमिया, अस्थाई मरिया कोई नी, हागे शरीर रे मायने आज रे दिन बैठा है। एड़ा आठ आदमी है, जको जलमिया जके दिन लगा, आज तक हागे ही शरीर रे मायने बैठा है महाराज। बे तम आप तो कोई छाना हो, ब्रह्म समाज है, अठे म्हारे तमें उपदेश देणो है तो सूरज ने दियो बतावणो, म्हारे कने चांदणो है के, या लंका ने बींटी बतावणी, म्हारे कने होनो है के। ए देखो महाराज, हुणो, महाराज बतावे। आठवां मारकंडे। हाँ। धनुष तोड़वा परशुराम जी गया, अर राजा हावळ ढंगू हा लेणो हरू करियो महाराज। जड़े तमूज गया बैठा बैठा। परशुराम जी गया, सीता जी राजमहल हूँ नीचा उतरिया, वरमाळा हाथ में लियोड़ी और भगवान राम ने वरमाळा पहरावण ने। राम जी हाइट में लंबा पड़े, सीता जी खटरा पड़े, हाथ ऊंचा करे, पगां तणा फणा तणा ऊंचा हुवे, माळा को पहराईजे नी। पाड़े सहेलियां ऊभी सीता जी री, बे केवे, झुक जाओ म्हारा राजकुमार, थाने झुकणो पड़ी, माथो नीचो करणो पड़ी, ई वरमाळा नी पहराईजे। संसार रे मायने मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम एक ही हुया, चारूं जुगां रे मायने गिणती रो एक ही नर हुयो। 12,500 वर्ष इण धरती रे माथे रह्या, एक दिन भी बा मर्यादा भंग नी करी। अर लुगाई रे आगे मोटियार माथो नीचो करे महाराज, मर्यादा भंग हुवे? कायदो थोड़ो ही माथो नीचो करने रो। दुनिया छो करती, राम जी नी करे। सहेलियां केवे, सीता म्हारी छोटी डांण में, आप बड़े सरकार, सीता म्हारी बाली भोली, आप बड़े होशियार, थाने झुकणो पड़सी, थे झुक जाओ म्हारा राजकुमार। कोई प्रकार हूँ झुकण ने तैयार नी है। का कई घणा अभिमानी राजा जका तो रीसां बळता निकळ गया, पण हजारों री संख्या में भूप भेळो होयोड़ा ठंडी माटी रा जका बैठा ही घणा ही हा के हगळो कार्यक्रम देख र पछे जाण लागे। अबे वरमाळा सीता जी रे हाथ रे मायने है, राम जी झुकण ने तैयार नी है। और वरमाळा कन्या हाथ में ले लेवे तो पाछी बा वर रे गळे में ही जावे, इयां नी के टेबल माथे मेल देवे, एड़ो विधान कोनी। और राम जी झुके नी, भले ही ध्रुव डिगे तो डिगे, अंबर डिगे तो डिगे, राम जी आपरे पणूं नी डिगे। जणो बे कई कई राजा रे समाज बोलिया के सीता वरमाळा उठा ली, राम जी झुके कोनी, चाहे कीं हो जावे। और सीता ने वर दूजो ढूंढणो पड़ी, सीता ने वर दूजो देखणो पड़ी। का कई मायने खटरा खटरा हलकणा हारू ये आगे पाछा कोई ठमता बाजिया तो गए। हाँ, लक्ष्मण जी विचार करियो, अठे तो पंडित जी ने खासा अमकिया गया। अर कीं कीं युक्ति करणी पड़ी, राम जी तो नी झुके। जद लक्ष्मण जी खड़ा हु, अर बहुत ऊंचे शब्दां रे मायने उद्घोष करियो। आज नौ खंडां रा अठे भूप महारथी भेळा व्योड़ा है, जकां रे मायने अयोध्या नरेश महात्मा दशरथ जी रा राजकुमार भगवान राम रे हाथों और राजा जनक रो मान यज्ञ संपूर्ण हुयो है। इयां कर अर लक्ष्मण जी राम जी रे आगे जा, घणा हारा नीचा हु राम जी रे पगां लागा, का राम जी लक्ष्मण ने मोरां में थापी देवण ने नीचा विया, जड़े सीता जी मेल दी गळे रे मायने महाराज। हाँ, लक्ष्मण पाये लागियो जब सीता पहराई वरमाळ, थाने झुकणो पड़सी, थे झुक जाओ राजकुमार। वरमाळा रो कार्य संपन्न हुयो और जनक जी केवे, जनक जी केवे सतानंद जी ने के गुरुदेव, म्हारे मन में एक बड़ो विचार सुंदर आयो है, आपरी कांई राय है इण मायने? तो कांई है राजा? तो के राजा दशरथ जी रे चार लड़का है। तो के हाँ है। तो म्हारे दो भाइयां बीचे चार लड़कियां है। दो लड़कियां तो म्हारे हैं और दो म्हारो छोटो भाई है कुशध्वज। मांडवी और श्रुतिकीर्ति, ए दो कुशध्वज री कन्यावां है। उर्मिला और सीता, ए दो म्हारे है। मैं चारूं बहनां बां चारूं राजकुमारों ने परणावणी चाहूं। आपरी कांई राय है? शतानंद जी केवे, राजा जनक, सोने में सुगंध है। आज इण धरती रे माथे अयोध्या जैड़ो तो ठिकाणो कोनी और महाराजा दशरथ जी जैड़ो सम्राट कोनी। तो एक पत्रिका तैयार कर परी और विश्वामित्र जी कनूं दस्तखत करवा दूत भेजे अयोध्या के बापजी, दो बंदड़ा तो अठे आयोड़ा है, और दोयां री बरात ले और आप जनकपुरी पहुंचो। तो महाराजा दशरथ जी भरत और शत्रुघ्न री बरात ले और जनकपुरी आवे महाराज। राम आयो रे राजा दशरथ जी रो रे लाल, दशरथ जी रो रे लाल, जनक री रे पोला। परण्यो रे, परण्यो रे भरत मांडवी नार, भरत मांडवी नार, लिछमण रे उर्मिला साथ। राम आयो राजा दशरथ जी रो रे लाल, राजा दशरथ जी रो रे, जनक री बोलो रे। परण्यो रे परण्यो शत्रुघ्न कार्तिका नार, शत्रुघ्न कार्तिका नार, सीता ने रे परण्या राम। राम आयो रे राजा दशरथ जी रो लाल, दशरथ जी रो रे लाल, जनक री पोला। चावे, भायो रे यू सहेलियां रे मंगल गावे। तुलसीदास जस गाय, दास जस गाय, चरणां में शीश निवाई। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। हरिओम। आया आया रे जनक घरे पावणा रे, आया आया जनक घरे पावणा रे, पावणा तो लागे सुहावणा रे, पावणा तो लागे सुहावणा रे, आया आया राजा रे घरे पावणा रे, आया आया जनक घरे पावणा रे। धनुष तोड़्यो रे रामचंद्र जी, धनुष तोड़्यो रे रामचंद्र जी, भूपा ने शरमावण आया रे राजा रे घरे पावणा रे। पावणा तो लागे सुहावणा रे, पावणा तो लागे। आया आया जनक घरे पावणा। जनकपुरी में आनंद भयो सैया मंगल गावण। जनकपुरी में आनंद भयो सैया मंगल गावण। आया रे जनक घरे पावणा। पावणा तो लागे सुहावणा। सीता परण राम घर आए और हरख बधावणा। सीता परण राम घर आए और हरख बधावणा। आया रे राजा रे घर पावणा। पावणा तो लागे सुहावणा रे। मात कौशल्या करे आरती, तुलसी जस गावणा। मात कौशल्या करे आरती, आया रे राजा रे घरे पावणा। आया, आया। पावणा तो लागे सुहावणा रे। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। वा री सा, बलिहारी महापुरुषां ने, बैठी राम सभा ने, सुणे सांभळे जकां ने। इण प्रकार हूँ भगवान राम लक्ष्मण चारूं भाई परणीज परा और आपरी नगरी अयोध्या रे मायने आया है। सीता जी ने लायां रे बाद रे मायने भगवान राम अयोध्या में 2 साल 7 महीना और 26 दिन रह्या। 27वें दिन बनवास हो गयो बाने। 2 बरस 7 महीना और 26 दिन। तुलसीदास जी महाराज रामचरित मानस लिखी, 2 साल 7 महीना और 26 दिनां में पूरी करी। एक दिन ओ जको बनवास हुवे है, जके हूँ ठीक 9 दिन पहली दशरथ जी भरियोड़ो दरबार छोड़ परा और राजमहल में जावे। राजमहल में जावे तो कोई यां गली रे मांकर बहता काच रे आगे कर निकलिया का माथे रो मुकुट है जो यां तिरछो होयोड़ो देखियो खांगो। दशरथ जी बठे ऊभा रे, बिण मुकुट ने उठा और सीधो करे, ऊंचो लियो का कान रे कने दो तीन केस धोळा दीस गया महाराज। धोळा केस देखिया और विचार करियो रे, आपां चौथी अवस्था में प्रवेश कर गया, भजन करने री बेळा आई है, और आपां भार लियां बैठा आस्ते। हमें राम वैसे ही राज रे लायक है। पाछा दरबार में जा, मंत्रियों ने केवे, काले गांव रा ने भेळा करजो। दूसरे दिन नगरी इकट्ठी हुई, भेळी हुई। दशरथ जी केवे, मैं आप लोगों ने इण वास्ते बुलाया म्हारो ओ ही प्रस्ताव है कि मैं हमें ओ अयोध्या रो राज है जको राम ने देवणो चाहूं। इतो कहवतां ही जय जयकार री गूंज हूं दशरथ जी ने बधा लिया। जय हो, जय हो, जय हो बापजी। म्हारे तो विचार ओ 12 महीना पहली ही आ गयो दिमाग में कि हमें ओ डोकरो हाव ही फोड़ा देखे, पण म्हे तो शर्म रा मारिया कह नी सकिया। हाँ, हमें सोने में सुगंध है तो वशिष्ठ मुनि जैड़ा पुरोहित, धुरंधर विद्वान पंडित, जको टीपणा खोलिया है और मुहूर्त देखियो है। आगे नौवें दिन एड़ो पंचबली योग मुहूर्त मिले। पंचबली योग रा मुहूर्त कोई कदी से के मिले महाराज, बरस रा बरस खाली जाता रहे, साल में को आवे नी, कोई जरूरी कोई नी आवणो। इतो सुंदर मुहूर्त ठीक आगे नौवें दिन पीतो, जण के आज नौवें दिन राम ने राजतिलक देणो है। अबे राम रे राजतिलक री तैयारियां करतो ने 6 महीना लागे, इतो मोटो कार्यक्रम हो, जको 9 दिनों रे मायने पूरो करणो महाराज। 6 महीना रो काम 9 दिनों में पूरो करणो। रात और दिन एक कर दिया दूतां, सातूं समदरां रा नीर मंगाया, जो जो ऋषि मुनियों सामग्री लिख लिख कर दी है, लावण ने मायने रात और दिन प्रजा एक हुगी है और पूरी नगरी ने, अयोध्या ने सोने रे पात ऊं चमका दी। केसर कस्तूरी री गलियां रे मायने महकारो आवे। अर कांई खुशी है, प्रेम है जको जाणे कोई अयोध्या में उतर गयो, आर डेरो जमा दियो। प्रेम रा समुद्र हबोळा लेवे। अर लुगायां रे मुंडे हुणो, मोटियारों रे मुंडे हुणो, बूढ़ों रे मुंडे हुणो, टाबरों रे मुंडे हुणो, राम राज सिवाय कोई चर्चा नी चले। केवल राम राज री चर्चा वे महाराज। आज हूं आठवें दिन अस्तित्व के कई भेळी जे। आज हूं आठवें दिन राम जी राजा बणी, आज हूं सातवें दिन राम जी राजा बणी, आज हूं छठे दिन राम जी राजा बणी। इयां बा प्रजा है जका कद बो हुरज ऊगे, अर म्हे राम जी रे माथे रे मायने राज मुकुट रखियोड़ो देखां। अठीने देवता जार ब्रह्मा जी रे आगे पुकार करी, बापजी, म्हे जकी घड़ी रो इंतजार करता, बा घड़ी म्हारे हाथां मूं जावे। अर जे राम जी ने राज हो गयो नी, तो हाँ, तो म्हारो जलम दुखी, हमें तो म्हारो दुख मिटणे रो ही कोनी के। तो ब्रह्मा जी है जो देवता ने दिलासो देवे के थे जाओ और कीं कीं स्कीम कर हमें। तो सरस्वती ने केवे, तू कुमती रो रूप धारण कर और अयोध्या रे मायने जा और विघ्न खड़ो कर दे, ताकि राम ने राज तिलक नी होणो चाहिए। नाश कुण करी? अबे सरस्वती कुमती रो रूप धारण करियो है। कुमती सुमती सब रे मायने बसे, जके आदमी रो खान पान अच्छो है, उठ बैठ अच्छी है, रहन सहन अच्छो है, बिने मायने तो सुमती री प्रधानता है। और जका रा खान पान गलत है, उठ बैठ गलत है, रंग ढंग गलत है, बारे मायने कुमती री प्रधानता है। जठे कुमती है, बठे तो तरह तरह री विपत्तियां है, कलह है, और जठे सुमती है, बठे अनेक प्रकार री संपत्तियां निवास करे महाराज। इण प्रकार हूं बा कुमती अयोध्या में गई, बठे प्रेम रा समुद्र हबोळा लेवे है, जठे कुमतियों रा कठे सिक्का चले महाराज। बे तो कठे आपस में कलह हुवे, मन मुटाव हुवे, राग द्वेष हुवे, जठे कोई आपरो डेरो दे दे, पण जठे प्रेम रा फुहारा छूटता हुवे नी, बठे कुमतियों रा सिक्का चले कोनी। अर बो ही राम रे घर में विघ्न ऊभो करणो, कोई हंसी खेल हो गई। फिर फिर तावड़े रे मायने काली पड़ गई, पण कठे ठोड़ को लाधी नी, बड़ूं कठे। अंधारो पड़ गयो। राम रे राजमहल रे बारे बारे चक्कर काटे है। अठीने अंधारो पड़ियो खासो, अर कैकेयी री दासी मंथरा घर रा जूठा बर्तन ले, अर राजमहल हूं बारे गई, बठे डाव आयो महाराज। एक तो बा जूठण बिखरियोड़ी, और उपरांत दासी थोड़ी कुबड़ी ही, बा हळके विचारां री। बिने मायने मंथरा कांई कुमती प्रवेश हुई। अर प्रवेश होता होता बिने बे चक्कर आवणा रुया। विचार करियो रे, परसों राम ने राज तिलक है। कैकेयी राणी ही राजा री बिचेटकी राणी ही। तो हाँ, माने तणी रावळे में लूण पड़तो जको कैकेयी रे हाथ रो ही पड़तो। मंथरा ने विचार आयो, काले परसों राम जी ने राजा बणा दिया तो राजमाता री पदवी जाई कौशल्या कने। अर पछे म्हारा बाई जी भले बैठा पाणी भरो। नी जण आज अवसर है। बर्तन मेल रसोड़े में कैकई रे कक्ष में जार केवे, बाई जी, राजा एक कुचाल चली है, ठा है थाने? कांई चली मंथरा? तो के राम ने राजा बणावे। तो राम ने नी बणावे तो कांई थाने बणावे? राम ही अधिकारी है राज रो। अरे बाई जी, राम थाने आज राम लागे, आ सीट मिल गई नी, ओ सिंहासन मिल गयो नी, बी दिन ओ राम राम को रेवेला नी। नहीं को वश जन्मा जग माही, प्रभुता पाई जाई मद नाही। एड़ो संसार में कोई जलमियो कोनी, जके कने थोड़ी सी कीं सत्ता आ जावे, अर बिने अहंकार नी आवे, आई जावे महाराज। अर आपां ही देखो नी, एक सोसाइटी में मेंबर बणावां जको करड़ो पट बै जावे महाराज। फोन करो थटके के आवे भळे कोनी के। हमें कोई जागीरी है बिण कने। पण तोई वो भी तो है जको ही बिने वो ही, कितो ही मोटो लागे महाराज। तो अयोध्या जेड़ो राज है, इण वास्ते बाजी थारे हाथ में है। कैकई पड़ी मोय घर फोड़ी, तू घर भांगण में ही है कई रा। भळे की ही की है। हमें बैठ खूणे में रे डुसका खावे रे, हेडा हिणके रे। म्हारे बाप भले ही कोई तीजे गांव रे लार राजा बणावे के नी, म्हारे बाप री कठे दियाळी जाए रे। हूँ तो थारे वास्ते ही केवूं हूँ रे, ए आज है हुख रा दिन है, काले दुख रे मायने परिवर्तन हो जाई, तो पछे जिंदगी भर रोवणो ही रोवणो है, पछे कीं हांदा लागे है कोनी रे। समय रो अवसर रो लाभ नी उठावे नी, जको ने अंत में पिछतावणो पड़े। अर समय हकरो आवे, जावे जण पाछो ठा को पड़े। ये तो है नेत्र त्रिकोण। हाँ, नेत्र त्रिकोण। हाँ, हनुमान जी रो मुख नेत्र त्रिकोण में रहणो चाहिए। बा बहुत चमत्कारी मूर्ति व्हिया करे। वीर है जको पंचमुखी है, बाकी आपणे सीधा है जका एक मुंडाला ही है। हाँ, है तो आगे ही, पण बठे वो रूप दूजो धारण करणो पड़ियो तो। तो श्याम रा बैठोड़ी मंथरा आधी रात ताईं बा रे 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 होळोळे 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 बा ठेड़ा देती गई। आधी रात रो समय भी एड़ो एक विकराल समय वे। और अठीने कुमती आप वाली कला प्रवेश करी कैकई में। अर कैकई ने विचार आयो, रे बापड़ी दिन बधियो जण रोवण ढूकी, आखिर इने कोई लेण देणो, इने बा भले कोई राजा बणे नी, इने तो दासीपणो करणो है। तो बोली, बाई, जण हमें हूँ करूँ कांई, तो दिन तो काल आळो आडो है, अर परसूं तो राजतिलक है ही जे। कैकई केवे, मंथरा केवे, बाई जी, बाजी पलटतो एक चुटकी रो काम है। रात पड़ी, काल आळो दिन पड़ियो, काल आळी रात पड़ी, तो म्हारे तो कीं हमज में को आवे नी। मंथरा बोली, हमज में तो म्हारे हगळो आयोड़ो है। थे केवता वो, करता वो, जण तो हूँ केवूं, नीतर खाली थूक बिलोय जाऊं, कीं मकसद कोनी है। तो के तू कही जाए करूं, अर मने कोई राय बता। तो के बाई जी, राजा कनूं थारे दो वरदान लियोड़ा है। एक तो राजा रे आंगळी में पीड़ हुई, जण थे जीभ हूँ चूस चूस अर बा आंगळी री पीड़ गमाई। एक वरदान, शंबरासुर नाम रो राक्षस हुयो और राजा इंद्र आपने सहायता में बुलाया दशरथ जी ने, जण कैकई खुद है जकी सारथी बणी, रथ हांकियो। अठीने युद्ध रे मैदान में दशरथ जी रो घायल होणो, अठीने रथ री धुरी टूट जावणी, जण बिण धुरी रे मायने आंगळी दे अर युद्ध रे मैदान हूँ रथ ने बारे लाई और दशरथ जी रा प्राण बचाया। हमें एक शंका है इण मायने के जठे बा लोह री कील ही, बा तो टूट गई, बिण ठोड़ आंगळी काम आ जावे। हाँ, वरदान दियो, पण चूल्हे कांई हूँ तो बिण मांयने दे जणो तो बा तो पीसीज जावे। बिण मांयने वजह है, कैकेयी और युधाजित बहन भाई हा, ए छोटा थका हा, जद आंरे घरे दुर्वासा मुनि 4 महीने चौमासे बैठा। आपरो कक्ष एक जगह अलग, और ए बहन भाई छोटा छोटा रमता रमता तावड़े रे बठ गया आपरा दुर्वासा मुनि कने। रमता रमता युधाजित तो बड़ गयो महल में, और आ कैकेयी 7-8 साल री छोटी बच्ची ही, आ बठे ही खेल भोग री। टाबर ही, महाराज रे वो रोटी करण आळो तवो पड़ियो कने, का तवे रे माथे हथेली फेर, अर महाराज हूता नींद रे मांयने मूंडे रे माथे रगड़ दी महाराज। का दुर्वासा मुनि तो बहुत तामसी महात्मा। हाँ, श्राप दे दियो कि ज्यों थे म्हारे मूंडे रे कलंक लगायो, ज्यों थारे जीवन में कलंक लागी। तो राम रे राज रो कलंक कैकेयी ने लागो, जबकि बनवास तो होणो ही हो, फिर भी कलंक आयो कैकेयी रे माथे। पछे एक बांस री बेंत पड़ी, का मने दे, बा तो टाबर ही, हमजती कोई नी। बा बांस री बेंत पकड़ाई, का दुर्वासा मुनि हाथ में खांची, खांची का बांस री हराक आंगली रे मांयने ऊभी चीरो देती गई। पूरी आंगली चीर दी, का टाबर रो काचो हाथ हो, अर बा लोही री हेट छूट गई। इतो लोही पड़ियो और का दुर्वासा ने करुणा आ गई। छोटी बच्ची, बेटा अठी आ, अठी आ, बैठो उण खोळे में, आंगली ने पकड़ और संजीवनी विद्या हूँ बिण आंगली ने वज्र री कर दी, के इने बादी में जाई तो बळे कोनी, अर गण री चोट माथे मेली नी तो या टूटे कोनी के। बा आंगली कैकेयी री वज्र री होयोड़ी, बा बिण धुरी रे मांयने काम आई महाराज। हमें पाणी। मंथरा कहे, बाई जी, कोप भवन में जाओ और कोप करो, गहणो गांठो शरीर माथे रहण मती दो ना, काला कपड़ा पहर लो और जटा बिखेर अर कोप भवन में जाता रहो। देखो, राजा महाराजों रो वास्तु शास्त्र में बड़ो तकड़ो हो। ओ आपणो घर है नी, ओ सरग है। और इण घर रे मुखिया ने अगर घर में ऊबे ने रीस आ गई, तो इण सरग रो नरक बणतो जेज को लागे नी। कारण के रीस पसारो घणो करे। डोक रो रीस डोकरी माथे उतारी, डोकरी बहुआं माथे उतारी, बहुआं टाबरां माथे उतारी, टाबर कॉपियां फाड़ी, पेंसिलां भांगी, वो हगळो पूरो घर रे मांयने हगळो बिगड़ जाए रीस है जकी। इण वास्ते राजा महाराजा रीस रो भवन ही अलग बणायोड़ो राखता, जके ने कहता कोप भवन। आ रीस तो चंडालनी है, आ तो नी जेड़ी बात माथे आ जावे, पण घर रे मांयने आदमी ने कदी रीस नहीं करनी चाहिए। रीस आ जावे तो 2-3 घंटा रे वास्ते बाहर निकल जावणो, घर में रहवणो ही नहीं। आ घणी जेज माथे में को रेवे नी, उतरी बेगी जे, पण थोड़ी जेज रे मांयने आ बिगाड़ो घणो कर देवे महाराज। तो कैकेयी कोप भवन में जावे, मंथरा केवे, राजा मनावण ने आवेला, पहली राम जी री सोगन कढाईजो। राम री सोगन कढाया पछे बे पाछा को परे नी, नीतर थारा वरदान बड़ा कठोर है। एक वरदान में राम ने 14 वर्ष रो बनवास मांग लीजो और दूसरे में भरत ने राज तिलक मांग लीजो। हाँ, जुग तो 12 वर्ष रो ही हुवे है, तो राम ने बनवास 14 वर्ष रो क्यों मांगियो? इने कांई वजह है 14 वर्ष री? कारण के